अच्छा कंप्लीट वाला। अच्छा रोवा लोग मलिकारे लोग बहुत है तो सवेर के मेरा बाबे लेकिन एक दिन इनकर ससुराल चौसा हो बाबा चौसा अब बोला के लेके चल गए हमरा के मेहरारू कर बड़ा सुंदर बाड़ी इतना सुंदर बाड़ी की ना उनकर कहीं बियाह होत रहे ना इनकर होत रहे इहो हाडे धनिक रहले आ उनकरा एगो दूधे पियावे वाला ना एगो होइए ना की गुजारने की कसम सबका ब्लाउज में 2 मीटर कपड़ा लगेला उनका में 1 मीटर लगेला काहे कि एक और उगावे के भाई और पले ने लुंगी नहीं कर दे कोनो दिक्कत नहीं के अब जाने की बियाह शादी भइल हाँ उजा एक बार बोला के ससुरारी लेके गइले उजा लेके गइले तो लगनी अंग्रेजी बोले हम मिला मिला के अब इनका ससुरारी के पढ़ल लिखल ना लगली ससुरनिया अधिका हमरा के माने ई खिसिया गत का अभियान था कहां है एक दिन होइला तरह के ढेर मानता जा हम कहनी जो अंग्रेजी बोलता नहीं तई कहत हमरो को अंग्रेजी सिखाओ ना हम कहनी कि सरनिया खाना पूछे आवेले नु तो कह दिया कि दाल भात सब्जी पापड़ तिलौरी फुलौरी कंप्लीट तैयार हो गया है कंप्लीट एगो अंग्रेजी हो जाए कंप्लीट तोहरो के जानी है जाके पढ़ले हमें पहले एगो सारिन बुरबा काहे होती है जीजा जी चली ना खा ली तई कहता है दाल भात सब्जी कंप्लीट तैयार हो गया है सरनिया फेर पड़ गई दादा सब बनौले बनी कंप्लीट तो बनले नहीं के तो गए बाबूजी कंप्लीट करके कहल जाला तो नहीं जाना ते माई कंप्लीट क्या है नहीं जाना भैया कंप्लीट का है नहीं जाना आ तले दुआरवा पर एगो नाऊ के मेहरारू क्रोधित होके लोग के बतिया सुनत रहे आधा घंटा से वकील साहब इंतजार करत रहे कि का होता तो कोली कंप्लीट के कहल जाला ए नाऊ के मेहरारू तो कोली कंप्लीट नहीं खोजा ना कंप्लीट गधा के एथी के कहल जाला संजोग देखियो दिने एगो धोबी के गधा मुंह रहे जाके ऊपर कंप्लीट काट के लेके तेल में तर के धनिया तेजपात देख के हाथना के मोट फूल गइल जाने की थरिया में धरा तो हम कहनी कि हम ना खाएम शाकाहारी ई जन ले की खोसी के चुस्ता होइए ना हाथी के चुस्ता तो ना ले जा तले सरनी आवतिया काए जीजा जी लंगड़ो जीजा जी ठीक है बनी दाल भात खा लेनी रहुआ पर साल ठीक है रहनी और साले भर में ही कंप्लीट खाए के कहिया से सीख लेनी है दादा कंप्लीट माने बावर नहीं खाए कंप्लीट सही कंप्लीट माने कंधा के कान